सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के शीतकालीन सत्र स्थगित कर देवल गेल। 25 दिन में कुल्लम 105 घंटा होयल काम। राष्ट्रीय स्वयं सेवक संघ के प्रमुख मोहन भागवत कहलका कि हर दिन मंदिर मस्जिद विवाद उठ रहल हे, जे सही न हे। कैकन लोग उनकर बयान के कैलन हे स्वागत। संभल के सांसद जियाउल रहमान वर्क के घर पर चलल बुलडोजर। उनका पर लगावल गेल 1.91 करोड़ रुपया के जुर्माना। अटल बिहारी वाजपेयी के 100वां जयंती भाजपा सुशासन दिवस के रूप में मनावत। बिहार में 423 गो कंपनी 1.8 लाख करोड़ के करत निवेश, जे पिछलका बच्छर से 3 गुना हे। भोपाल के एगो जंगल से लावारिस कार भेटायल, जेकरा में 52 किलो सोना और 11 करोड़ रुपया नगद पुलिस के हाथ लगल। हरियाणा के पूर्व मुख्यमंत्री ओम प्रकाश चौटाला के हो गेल देहांत। उ चौधरी देवीलाल के बेटा हलन। राजस्थान के जयपुर अजमेर हाईवे पर एलपीजी टैंकर आउ ट्रक में होयल भिड़ंत, जेकरा में 11 आदमी जिंदा जल गेलन त 50 से बेसी वाहन में लग गेल आग। अमेरिका के ओहायो में अक्टूबर महीना हिंदू विरासत महीना घोषित कैल गेल। क्रोशिया के एगो स्कूल में एगो लड़का चाकू से कैलक हमला, जेकरा में एक छात्र के हो गेल मौत। काहिरा में बांग्लादेश के यूसुफ और पाकिस्तान के शरीफ अपने में कैलन भेंट। गया जी में मिनी पितृपक्ष मेला में नेपाल के 250 पिंडदानी कैलन पिंडदान। एक महीना में गया शहर से निकलल 130 टन पॉलीथीन वाला कचरा। गया पटना रेल रूट पर पैसेंजर ट्रेन के परिचालन फिर से शुरू कर देवल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। विजय हजारे ट्रॉफी आज से। भारत अंडर 19 महिला टी20 एशिया कप के फाइनल में जगह बना लेलक। पाकिस्तान दोसर का वनडे में दक्षिण अफ्रीका के 81 रन से हरा दिलक। बीसीसीआई के सचिव और कोषाध्यक्ष के चुनाव 12 जनवरी के करावल जाए। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।